मजा आही रे, जबरदस्त। चल अबे, का टिकटॉक में भुलाय रहिथस, फालतू फालतू काम करत रहिथस। आ टिकटॉक के बारे में बताहां, तैं का जानबे, आ बइठ। बता तो टिकटॉक बारे में, का बड़े नाम कमा डारे एमा तैं? बे टिकटॉक के बारे में गुटका भाई जानथस? नहीं जानों रे। गुटका भाई के ना पंखा हे, पंखा। हाँ हे। हाँ। मैं कल बता दूं गुटका भाई की। अरे तैं का जानबे रे गुटका भाई के बारे में, तो मैं बता दूं। अरे गुटका भाई के बारे में तैं का जानबे रे? अरे गुटका भाई हा गुटका खा खा के ऐसे वीडियो बनाए हो रे। गुटका भाई हे ना, गुटका भाई गुटका खा खा के ना टिकटॉक में फेमस हो। हाँ? टोनी कक्कर संग ना गुटका भाई वीडियो बनाए हे। अच्छा, वही हे रे गुटका भाई, ओकर वीडियो तो मैं देखे हूँ रे। ले वीडियो देख। मैं भाई, मैं कुछ नहीं जानूँ गुटका भाई सही ना, टिकटॉक में महूँ फेमस होना चाहत हूँ। सही हे यार, गुटका भाई सही एक झन अउ हे, जेकर नाम हे प्रिंस कुमार, वो बिगो में वीडियो बनाथे। सही बात हे यार, वो अतका फेमस हो गे, अतका फेमस हो गे, जे दिल्ली में घूमथे, ओकर करा कार हे, कतका कन इनाम हे, लेकिन सब कोई ओकर कॉपी करथे यार। हमू मन ला फेमस होना हे यार। हाँ। वो यार फेमस होना हे, गुटका भाई सही। अउ महूँ देखिया नाम कमाहां, आर्यन प्रताप सही। यार अब शाम हो गे, अब होली आथे, ओकरो तैयारी करना हे। अरे, तब बने कोला वाले झांक ले हे, लकड़ी सकड़ी। हाँ, मैं देखा यार, बने बने ठेंगड़ा हे यार। अच्छा। अउ तहूँ बोकरा बाजा ले लेबे रे। अउ तैं नगाड़ा ले लेबे रे। अउ मतलब हाथ में मोर बाबू ह लेही रे। अउ रात के जाबो 12 बजे। हाँ, हाँ, कोन का कही? ओकर छाती ल मारबो। लेवा चला तब होली के दिन मिलबो। वीडियो बढ़िया लागिस होही त लाइक करिहा, सब्सक्राइब करिहा, घंटा जरूर बजइहा अउ शेयर जरूर करिहा।